अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ विजय प्रोग्राम द आवाज़ शो में भलीकार माया तांजी पंहिंजी मेज़बान नूर अली ऐं जीत अॼु जुमे मुबारक जो ॾींहुं आहे। तमामु ॾिसंदड़नि खे अॼु जुमे मुबारक जो ॾींहुं जूं लख लख मुबारकूं हुजनि ऐं हुन सां गॾु गॾु असां हिकु भेरो ॿीहर पंहिंजो पाण खे ईअं ई चवंदासीं की ख़ुशि नसीब आहियूं की अॼु हिकु ॿियो जुमो असांजे नसीब में लिखियो वियो। अॼु हिकु ॿियो जुमो जेको आहे सो उनजी इबादत असांजे नसीब में लिखी वई। सो अॼु मुंहिंजे ख़्याल सां त जेके सुतल आहिनि उन्हनि खे जल्दी जल्दी सां उथारियो, छो त हिन महिल ताईं जेके सुतल हूंदा लेकिन उन्हनि खे बि नमाज़ जी तयारी करणी आहे ऐं जेके नमाज़ जी तयारी करे रहिया आहिनि उन्हनि खे बि जी तमामु सुठी ॻाल्हि आहे की उहे तयारी करे रहिया आहिनि। गॾो गॾु असां बि तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियूं ऐं असां पंहिंजी भेनरुनि सां गॾु रहंदासीं जुमे नमाज़ खां पहिरियां ताईं, ऐं छो त उन खां बाद जुमे नमाज़ थींदी आहे। असां पहिरियां तव्हां खां जेको आहे सो उहो इजाज़त वठंदासीं, उन खां बाद में जुमे नमाज़ थींदी आहे, पर तेसी ताईं जेतिरे वक़्त ताईं जेतिरो वक़्तु असां वटि मौजूदु आहे उन वक़्त ताईं असां तव्हां सां गॾु हूंदासीं। खोड़ सारी ख़ूबसूरत ॻाल्हियूं कंदासीं प्रोग्राम में ऐं ॾाढी ख़ूबसूरत आवाज़ूं बि ॿुधंदासीं। पर जीअं त हमेशह वांगुरु मुंहिंजी साथी हूंदी आहे, मां उन्हनि खे भली कार चवंदसि त मूंसां गॾु हमेशह जीअं अॼु बि मौजूदु आहे आबदा बलोच। जुमे जो मुबारक ॾींहं जी खोड़ सारियूं मुबारकबाद। ऐं वाक़ई ॾींहुं तमामु सभु सुठा हूंदा आहिनि, सभु अफ़ज़ल हूंदा आहिनि, बहितरीन हूंदा आहिनि, पर जुमे जे ॾींहं खे ख़ासि फज़ीलत यकीननि हासिलु आहे। त ज़रूरु कोशिशि कंदा कयो त खाधे पीते में, दुआउनि में, कपिड़नि पाइण में जुमे जे ॾींहं खे छा करण त फज़ीलत आहे, त बहितरीन वॻो ज़रूरु कढो, ख़ुशबू हणो, नमाज़ जो अहतमामु कयो। ऐं मां चवंदी आहियां त ज़रूरु खाधे जे हवाले सां बि ज़रूरु कुझु सुठो बहितरीन जेको तव्हांजे घर वारनि खे पसंदि हुजे, जेतिरी तव्हांजी इस्तताहत हुजे, ज़रूरु उनखे ठाहियो। दस्तरखान बि ज़बरदस्त हुजणु बिल्कुलु ज़ाहिरी ॻाल्हि आहे, आबदा शेफ़ आहे त खाधे जी ॻाल्हि अगरि न करे त पोइ त सफ़ा बिल्कुलु फिकी फिकी लॻंदी। ऐं वाक़ई में हक़ीक़त ॻाल्हि आहे, जॾहिं तव्हां सुठी रेसिपी जी ॻाल्हि ई कई, यानी की सुठी कंहिं डिश जी ॻाल्हि ई कई आहे, त हलूं त किचन जी तरफ़ ऐं किचन में ॾिसूं त किचन में तव्हां छा ठाहींदव। किचन में अॼु मूंखे भींडियूं नज़र अचनि थियूं। अच्छा, अॼु असां भींडियूं ई ठाहींदासीं। ऐं भींडियूं तमामु घणी फेवरेट सब्ज़ी हूंदी आहे मोस्टली सभिनीनि जी, ऐं उहे मर्द हज़रात जंहिंखे भाॼियूं बिल्कुलु पसंदि न हूंदियूं आहिनि ऐं उहो बिल्कुलु खाइणु पसंदि न कंदा आहिनि, उहे बि चवंदा आहिनि त भींडियूं असां खाईंदा आहियूं। हा बिल्कुलु, भींडियूं त हूअं ई तमामु घणियूं ज़बरदस्त हूंदियूं आहिनि। उहे पोइ तव्हां बसरनि सां गॾु भींडियूं पचायो या हिन सां गॾु गॾु फ्राई कयो मसालेदार, जेके भींडियूं फ्राई थींदियूं आहिनि, नो डाउट तमामु घणियूं ज़बरदस्त थींदियूं। लेकिन मुख़्तलिफ़ मां ईअं चवां की शयुनि में बि एड करे सघूं था, मिसाल जे तौर ते जीअं भींडी गोश्त बि ठहंदो आहे। कल्ह जी ॻाल्हि आहे त मुंहिंजी भेण मूंखे हिकिड़ो लतीफ़ो बि ॿुधायो भींडियुनि जे हवाले सां। अच्छा, चयईं त आलू जेको आहे हुनजी दोस्ती करण जी कोशिशि कई त हुन आलू भींडी आलूअ खे चयो त कोई न, तूं त एतिरो थुल्हो आहे, मां त एतिरी स्मार्ट आहियां, असांजी दोस्ती बिल्कुलु नथी थी सघे। उन ॾींहं खां पोइ भींडियुनि जेको असांजो पटाटो आहे सभिनीनि सभु भाॼियुनि सां हुनजी दोस्ती थी वई, सभिनीनि सां बहितरीन कॉम्बिनेशन हुनजो थी वियो। हर भाॼीअ सां गॾु असां पटाटे खे ऐड कंदा आहियूं, बहितरीन थींदा आहिनि, मटर हुजनि, गोभी हुजे, वाङण हुजनि, कुझु बि हुजे, भींडी अॼु ताईं अकेली आहे। चवंदा आहिनि त इहो जेको आहे हुनजो गुरूर जो अंजाम। हा त इहो ॾाढो सुठो टॉपिक बि मिली वियो आहे, असां हिन टॉपिक ते अॼु वाकई में ॻाल्हाए सघंदा गुरूर जे मथां। त बिल्कुलु गुरूर बिल्कुलु बि न कजे, चवंदा आहिनि की अलाह पाक खे तकबुर ऐं गुरूर बिल्कुलु बि पसंदि न आहे। ऐं बिल्कुलु अलाह पाक जे इंसान खे सज़ा ॾिए थो त पोइ उनजो मिसाल जे तौर ते साईं जो की भिंडी वारो ई ॾेई सघूं था, त भिंडी अॼु बि अकेली आहे। त माण्हू कोशिशि करे की पंहिंजी लाइफ में पहिरियां त गुरूर कजे छा ते, बिल्कुलु मतिलबु को वजह ई न आहे न, ऐं नाउज़ बिल्ला हे त तमामु घणो नापसंदि कयो वियो आहे ऐं बिल्कुलु बि न करणु खपे, हमेशह ड्रिॼणी खपे। ऐं असांजी माण्हू औलाद ते कंदा आहिनि, माल ते कंदा आहिनि, हर शइ अचणी वञणी आहे, बिल्कुलु ड्रिॼणु खपे, बसि इहो ई चवंदासीं त ड्रिॼणु खपे। अलाह पाक खां ड्रिजे, ऐं स्पेशली जेके माण्हू पंहिंजे ॿारनि ते गुरूर कंदा आहिनि या वरी दौलत ऐं माल ते गुरूर कंदा आहिनि, त उहा ई हक़ीक़त ॻाल्हि आहे, जेका शइ अलाह पाक ॾिनी आहे त उहा अलाह साईं वठी बि सघे थो। त इंसानु इन शइ जो हमेशह ख़्यालु रखे की ईअं न थिए असांजी का हिकु ज़बान मां निकितलु जेको लफ़्ज़ आहे उहो अलाह पाक खे असांजी तरफ़ खां नाराज़ करे छॾे। ऐं अलाह पाक ज़रूरु, छो त बेशक उहा रहमान बि आहे, रहीम बि आहे, पर गॾो गॾु जेको आहे उहो कहार बि आहे। त अगरि इंसानु इहो यादि रखे त पोइ इंसान जी ज़िंदगी आसान थी वेंदी। ऐं गुरूर तकबुर जो जेकॾहिं ॻाल्हि हली रही हुई त अक्सर माण्हू जेके हूंदा आहिनि को सोचंदा आहिनि की जीअं असां इलाही वधीक ख़ूबसूरत आहियूं, त ईअं बिल्कुलु बि न आहे। अलाह साईं हर इंसान जे अंदरि
हिक खूबी रखी आ बिल्कुल ही मैं हिक खूबी पर थी सके तो बैटरी खूबी भी हुजन थी सके अल्लाह सही है उन जो कासो इलाही मतलब ये चाहे के अल्लाह सही के याद कर हो जे अल्लाह सही के पुकारे हो जे थी सके अल्लाह सही उन जे अंदर इलाही सारी खूबी मौजूद आई तावट सिर्फ हिक खूबी मौजूद हो जे वो खूबी जका सिर्फ नजर इंदी हो जे उन वट जे की खूबी हुजन थी सके वो नजर नहीं दी हुजन तो तहां हमेशा ये ना सोचना क्योंकि सामो वार जो का वो परफेक्ट ना है या जे की शय तहां जे अंदर है वो शय उन जे अंदर नथी थी सके थी सके उन का वधिक का सिचुएशन अंदर हो जे استغفار کرنا کھپے روزانہ اسا ڈی ہمیں الائی کتری غلطیوں کرے تھا ونجو الائی کترا اڑا لفظ گلائے تھا ونجو جکے اسا کے نہ گلائن کھپے کیڑا جذبہ تھی تھا پون تو ضرور کوشش کجے استغفار کجے ائی جمعے جو ڈی ائے با برکت ڈی ائے تن میں دعاؤں بھی یقینا اسا جو ایمان تا ہمیشہ ہی قبول تھی دیون پر بہترین ڈی تا انیا بھی کھڑو قبول تھی تو مجھ تم اہتمام سا گڈ دعاؤں کندا کیو استغفار کندا کیو ائی اسا کے بھی پاجی دعاؤں میں ضرور یاد کردا کیو بالکل حقیقت الائی پوری ٹیم کے دعاؤں میں ضرور یاد رکھنا کیو ائی اسپیشلی انن مانن کے ضرور یاد رکھنا کیو جنن کے شاید پنجی دعا دے لائے ٹائم کونے کو اللہ پاک انن کے ہدایت دے اللہ پاک انن کے سچے رستے تے آن جی کو مطلب یہ چے کہ توفیق عطا کرے چوتا کو کھوڑ سارا مانو اڑا ہوندا ہے جے کہ پنجی زندگی میں اعتراض مصروف ہوندا ہے اعتراض مصروف ہوندا ہے جنن کے خبر ہی نہ ہوندی ہے تے اسا کے پنجے لائے کیڑی دعا کرن گجے پر ماں ہمیشہ یہ چوندی ہے کہ انن مانو دے لائے ضرور دعا کرو جنن کے خبر نائیں کہ اساں کے قادی بننو آہے اساں وٹ کیڑو رستو موجود آہے اللہ پاک انہن کے ہدایت دے گڈوگن انہن مانو دے لئی بھی ضرور دعا کرنا کہ چوتا اکثر مانو جے کہ انہن وہ تمام گھنو ڈسارٹ تھین ان کہ جی اساں جی ماں نائیں دعا دا دروازہ جے کہ انہے بند تھی وین تے بالکل ماں جو درجو تو بلند آہے ماں جو درجے ماں مطلب ماں دے مقابلے میں تے کوئی بھی نہیں چاہیے سگا کوئی بھی نہ ہے اللہ پاک دنیا میں ایک واحد ماں ہی آہے جن کے خلق ہے مائیں چنیاں کہ اگر انسان میں نہیں زندگی میں سوچے تے اگر انسان دی لائف میں سب نی کا ودی کر اگر کا خوبصورت گفٹ آہے تا وہ خوبصورت گفٹ جگہ ہے وہ انہی ماں آئے سو جی جی ماں آئے الحمدللہ اللہ پاک انہن کے وڈی زندگی دے اللہ پاک انہن کے صحت دے اللہ پاک انہن کے ہمیشہ خوش رکھے پنجے بچن سا گٹ پر جی جی مائرو ان فانی دنیا میں رخصت تھی ویں تو انہن لائے بھی ضرور دعا کرنا کہو چھو تا انہن جی دعا کرن دے لائے کوئی نہ ہوندو آہے سو اسپیشلی ماں جی دعا تو تمام ہی گھنی افضل ہوندی ہے پر چوندا ہیں تھی سے کہ اسا ما کی جی دعا قبول تھی ونے اللہ پاک انہن دے لائے آسانی فرمائے تو جے کہ تا بین دے لائے آسانی کندو تا اللہ پاک تا حج لائے بھی آسانی کندو چھو تا اللہ سائیں چاہیں دو آہے کہ جو کو انسان انسان سا محبت کرے تو ہے انسان جی بارے میں آسانی کرے تو تا اللہ پاک انہ دے لائے بھی آسانی فرمائیں دو آہے جیس تائیں اسا پانچے مسلمان بھاجے رستے آسان کرنے میں لگا پیا ہوں دائیں تو یقینا اللہ سائیں اسان جا رستہ آسان کندو ہوا آئی خوشی بھی تھی دیا نا کہ ایک کو مدد کئی سے کو اسان جے کرے کو پانچے منزل تائیں پہنچی ہو جے کرے ہو زبان سا تھی سگے تو کو اڑی گال جے کو اسا کرے سگاں تا ضروری نہ ہے تا اسا پیسن سا ہی مدد کیوں بالکل حقیقت گال پر اپ دا اکثر تا رٹھو ہوندو کہ اج کل تا ماحول ہی اڑو تھی ویا جو اگر کوئی بھی پنجو کین جی مدد کندو ہے پوا کیڑی بھی حوالے سا ہو جے تو وچارے کہ بدھائے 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 انہ جو حال بھی حال کرے سکنا ہے تا مانو کوشش کرے یہ بھی نہ کرے اگر تا کین جی ہیلپ کرو تا تو ایٹ لیسٹ وا ہیلپ جے کا ہے وا کین کے نیچو دکھانن دے لائے نہ ہو جے یا ان کے پنجے اگیاں دبائے لائے نہ ہوجے وہ ہیلپ جے کا ہوجے وہ بھلے کیڑی بھی ہیلپ ہوجے وہ صرف ائی صرف سٹھی نیت سان ہوجے ائی صاف دل سان ہوجے جے کہ صاف دل سان کائی بھی شٹ مطلب کیو تھا تا اللہ پاک انہ کے قبول فرمائے تو چھو تا اللہ سائیں جے کہ سٹھی شیوں جے تا صرف سوچو تھا تا اللہ پاک انہن جو ثواب دے تو ائی جے کہ خراب شیوں ہیں مثال دے طور تے کوئی گناہ کرن لائے سوچو تھا تو انہ گناہ کے ان وقت تائیں نہ گناہ لکھیو ویندا ہے جے وقت تائیں تا وہ گناہ پان کیو نہ تھا تو ان جے کرے انسان کوشش کرے کہ جی دا جمعہ مبارک جو دی ہے جمعہ مبارک جو ننڈی ننڈی نیکیو جکن او تہاں جی لائے سچو ثابت تھی سکن تھیو ائی پنجو اللہ پاک انن سا خوش تھین دو ہے جنی ظاہری گل ہے تا انن جی انسانن جو خیال کندو اور انن جی انسانن جی خدمت کندو تو یقینا اللہ پاک بھی تا سا خوش تھین دو ائی جی دا اپ دا ماشاءاللہ سچو کم کر رہی ہے کچن میں کم کر رہی ہے یا بھی کہ عبادت ہے کہ کہ مانو کہ یعنی کہ مثال طور تے اگر اسا گال کروں بکھے کے کھادو ڈن جنے بھی انسان کے بکھ لگندی ہے تو نو یہ کچھ نہ سوچنا کہ جی اسا کے ہیشے کا پیشے کا بس نہ سکے مانی ملی ونے پر وہ بھلے کترو بھی امیر ہو جائے
या वो केतरो भी गरीब हुजे या कोई फकीर हुजे उने के जदे भूख लगंदी आ तो उने के मानी जी कुछ जरूर थी बिया वो चाहिंदो आ है के मके मानी हुजे आ वरी इतनी सुठी काई डिश ठहल हुजे वरी उने जे पेट में वने वो तो दिल में दुआ ही निकलनी है ता नूर तमाम सुठी गाल के सांजो घर में जेके औरतियो आइन शायद बाज वक्त वो तंग भी थी पोनी हुंदी परेशान भी थी पोनी हुंदी एतरो कम आ पर वाकी जे कने थोड़ी पांजी नियत इया कजे या खुश दिली असा कजे जे कने जॉइंट फैमिली सिस्टम भी आ है पांजी फैमिली को अलावा भी घर भाती आ है जेकरे थोड़ी नियत सुठरी कजे आई इहो सोचजे त न चलो अल्लाह अजर दीदो केजी दिल खुश थी पोंदी त उहो जेको कम असा किचन में भी कयो था पघर बहायो था त उहो भी असा जी नेकी में लिखियो ना बिल्कुल बिल्कुल आई हकीकत गाल मा त उनन मानन के स्पेशली सलाम पेश करनस के मा जिके बेन मानन जे लाए इलाही खादा ठाइंदियो आन मिसाल दे तौर ठीक आ वो पेंजो मुआवजो त वठनदी आन मिसाल दे तौर ते कोर सारी फैक्ट्रीज वगैरह जे खादो वगैरह ठाइंदियो आन ठीक आ वो पेंजी मेहनत कंदियो आन पर गडोगद उहा भी के आदत होंगी है छो तो उहे पेंजी एक त मेहनत कर रही ने गडो गड ओ के भूखे जिला खादो तैयार कर रही हुंदी है तो सोचो वो कितनी वडी वडी माचिंग है देखचू ठाइनी है वडी वडी देगन में जका सो भाजी ठाइनी है ने उनका पेना कटिंग दियो है तो जाहिर ही गाला के उनन के वे अगर बेजारी दिखाए तो यकीनन छो तो असा सा गेट कॉल मौजूद है सडनली कॉल अच्छे मां सरप्राइज में अच्छी हम अच्छा जी हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम जी कह रहे हैं कि ता कॉल किया है मां आपसे भी गाल आया नूर जी मां आपसे भी गाल आया अरे हफसा कॉल किया यार रियली ता जी आवाज मां स्पीकर ते बुद्धि ता ता जी आवाज चेंज भी लगी तानी तबीयत तो ठीक आ जी अल्हम्दुलिल्लाह मां बिल्कुल ठीक ठाक है हमारा प्रोग्राम दिशा पे ता भिंडी पे खायो हां बिल्कुल भिंडी भी खाया ता भिंडी खाई ना हां जरूर खाई ना याद है मां चलो कि अच्छा तो भिंडी में भी मां आलू ही जंदी आया अच्छा तो वो बस आने भिंडी तैयार है तो पहुंचो अच्छी बनो इंशाल्लाह इंशाल्लाह जरूर इंदस मां यो उदाहरण तो मैं ठीक है अभी आप का ठीक है अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीक ठाक है आदि का तो हां जी फरमाइश है तो जरूर बुधायो जी इंशाल्लाह नहीं तो का फरमाइश है तो मुझे सब डिशे डिसेंड आई हूं इंदी का जरूर नो बताइंदस अच्छा जुम्मे जे दिहाड़े तहां घर में छा ठाइंदा हो का खास डिश जुम्मे दिहाड़े असन घर में तो खास डिश यूं गया है कि ज्यादा चावल लाइक करदा ही सब चावर ठाइदा अच्छा जने आप सा कॉल ही कही आए तो पूछो ना आप सा जी खुशत आवाज में कोई नाते रसूल सी मैंने जरूर जरूर मैं जरूर बताइंदस तवा के जी कि कोई सलमान पारस आए जनाबी कोई पूछी तो कोई सलमान पारस आए जनाबी कोई पूछी तो के वफादारों को मिलते सदा टुकड़ी मोहम्मद की टुकड़ी मोहम्मद के मेरी रोई में रहती है सदा टुकड़ी मोहम्मद के अजल से खा रहा है ये जहां टुकड़ी मोहम्मद की टुकड़े मोहम्मद की मेरी झोली में रहती है सदा टुकड़े मोहम्मद के पड़ी है क्या मुझे शाहों के दर से जाके मांगू मैं पड़ी है क्या मुझे शाहों के दर से जाके मांगू मैं अरे खिलाता है मुझे मेरा खुदा टुकड़ी मोहम्मद की टुकड़ी मोहम्मद की मेरी झोली में रहती है सदा टुकड़ी मोहम्मद के अजल से खा रहा है ये जहां टुकड़ी मोहम्मद की तमाम ही खुशी थी अफसा तां कॉल के प्रोग्राम में इंशाल्लाह जल्दी मुलाकात थींदी तां सां गॾु इंशाल्लाह इंशाल्लाह पंहिंजी दुआ में जरूर याद रखजो थैंक यू सो मच अफसा
अच्छा जी, हफ्सा बलोच तमाम ही सुठी पहिरियां त हुननि जी आवाज़ आहे ऐं उहे नात खणंदी आहिनि ऐं गॾो गॾु मूंसां गॾु मुंहिंजी को होस्ट बि रही चुकी आहिनि, ॾाढी क्यूट ऐं जेका सो इलाही स्वीट, स्पेशली हुननि जी फैमिली ऐं स्पेशली जेका असां हफ्सा पाण बि तमामु घणी ही स्वीट आहिनि ऐं उन्हनि सां गॾु रमज़ान में तमामु ही सुठो लॻो। अच्छा, किचन में बि उन्हनि सां गॾु तमामु सुठो एक्सपीरियंस रहियो ऐं गॾो गॾु जेका सुठी कुक बि आहिनि, कुक नाइन टेस्टर आहिनि। ओके जी हा बिल्कुलु। सो ॿ रमज़ान तमामु ई घणा ख़ूबसूरत गुज़रिया असांजा, असां ॿई गॾु हुआसीं, मुंहिंजी को होस्ट ऐं गॾो गॾु लास्ट इन खां लास्ट सेकेंड लास्ट जेको रमज़ान हुयो उन में एहतशाम बि असां गॾु हुयो। सो माशाल्लाह एहतशाम जी हाणे शादी थी वई आहे ऐं माशाल्लाह उहे पंहिंजी लाइफ में बिज़ी लॻा पिया आहिनि। सो इनशाह उहे बि जल्द अज़ जल्द कॾहिं प्रोग्राम में ईंदा ऐं उन खां अलावा असां सां गॾु असांजे रेगुलर कॉलर आहिनि ज़ुबैदा कश्मीर खां कॉलर, उनखे भली काचंदासीं प्रोग्राम में। हलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, तव्हांखे बि खोड़ तर सलाम। वालेकुम सलाम, वॾी महिरबानी तव्हांजी। इहा ई त ॻाल्हि तमामु घणी सुठी लॻंदी आहे की तव्हां पंहिंजी दुआनि में असांखे यादि रखंदा आयो। सुठा माण्हू हमेशह हुजनि, ॿिया बि हुजनि, पर जंहिंखे बि सुठी सोच ॾे थी वियो आहे। ख़बर अथव छा आहे नालो जेको आहे न तकरीबन मिलंदो जुलंदो आहे न, हिन जे करे माण्हू कंफ्यूज़ थो थिए। हेॾा आदा तव्हां ज़ुबैदा माशाल्लाह जी, तमामु ई ख़ूबसूरत आवाज़ आहे। बिल्कुलु बिल्कुलु, तव्हां बि असांखे पंहिंजी दुआ में ज़रूरु यादि रखिजो। जी वॾी महिरबानी कॉल करण जे लाइ। जी असांजे रेगुलर कॉलर ई तमामु ई ख़ूबसूरत नाज़ रसूल पेश कई उन्हनि ऐं इहे ई जुस्तजु हूंदी आहे जॾहिं इंसान कंहिं ॿिए खे ॿुधंदो आहे त कोशिशि कंदो आहे की जी मां बि जुकासो। अच्छा नूर, तव्हां करे ईअं थियो स्कूल लाइफ में हिन में को नात पढ़ण जो शौक़ु हम पढ़ण जो? बिल्कुलु, ऐं मां अलहमदिल्ला पंहिंजे घर में बि जॾहिं मिलाद थींदो आहे त मिलाद में बि पढ़ंदी आहियां, पर गॾो गॾु मां प्रोग्राम में बि चकर नात पढ़ी। अच्छा हा बिल्कुलु, त चवण जी ॻाल्हि इहा ई आहे की जॾहिं
जंहिं इंसान पहिरियां शायदि एतिरी मूंखे दिलि में मुहबत न हुई या ईअं चवां की एतिरी जुस्तजू न हुई की मां बि नाते रसूल पेश कयां या मां नाते रसूल पढ़ां, पर जॾहिं मां उमिरि तां वापसि थी आयसि त पोइ ॼण हिकिड़ी वाकई में उहे सभु शयूं जॾहिं मिसाल जे तौर ते जीअं हाणे हिननि नाते रसूल पेश कई की असां मुस्तफ़ा जे वतन जा दीवाना, त इहा नात वाकई में ईअं लॻंदो आहे की उहो रस्तो आहे ऐं मां आहियां ऐं मामा गॾु आहे ऐं असां जेको आहे नमाज़ जे लाइ वञूं पिया हरम पाक ॾे या मस्जिद नबवी जी तरफ़, त उहे जेके सभु शयूं आहिनि हिकु भेरो ॿीहर रिवाइज़ थी वेंदियूं आहिनि ऐं पोइ अञा वधीक हुब पैदा थियणु शुरू थी वेंदी आहे, त उहो त दरी अहिड़ो आहे जो इंसान जो दिलि ऐं दिमाग़ ऑटोमेटिकली पंहिंजे हुन सिस्टम मां चेंज थो थी वञे। ख़ैर असां सां गॾु ॿी बि कॉल मौजूदु आहे, ॾिसूं असां सां गॾु कॉल ते केरु आहिनि। हैलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, केरे किथां कॉल कई आहे? अरे वाह वाह, माशाल्लाह माशाल्लाह, अॼु भले लॻे थो सभु ई वॾनि माण्हुनि जी कॉल अचणु शुरू थी वियूं आहिनि प्रोग्राम में। हेलो, जी अलहमदुलिल्लाह, तव्हां ॿुधायो, ख़ैरियत आहे? ॿियो सभु घर में सभु ठीकु आहे? अलहमदुल्लाह, मां बिल्कुलु ठीकु आहियां। ऐं तव्हां जी ख़ैर मुबारकूं ऐं वालेकुम सलाम बिल्कुलु बिल्कुलु असांजे लाइ सिर्फ़ सलाम, ज़िशांजे लाइ ॾाई दुआ बि, इहा ग़लति तव्हांजे लाइ दुआ बि सलाम बि। बिल्कुलु सही, वॾी महिरबानी तव्हांजी। ऐं इन खां अलावा इहे किथे आयो प्रोग्राम में, कॾहिं पिया अचो? नाते रसूल थी वञे। हेलो, हा मां चाहींदसि की तव्हांजी बि ख़ूबसूरत आवाज़ में ख़ूबसूरत कोई कलाम थी वञे। जी अॼु राति
مسکین تھی کرے بھی میلاد پیا کدا سی مسکین تھی کرے بھی میلاد پیا کدا سی کو روکنو ویرائے دل شاد پیا کدا سی غلام نبی تجلجے غلام نبی تجلجے جو نسور عیدو اجرات اندر دین بوئی جو حضور عیدو اجرات اندر دین بوئی جو حضور عیدو مہمان تھی محمد مہمان تھی محمد ईंदो ज़रूर ईंदो अॼु राति हिन अंगण ते سبحان اللہ سبحان اللہ تمام خوبصورت نعت رسول پیش کی وڈی مہربانی عبد المجید سلطانی صاحب تا پروگرام میں کال کی ہیں خوبصورت نعت رسول پیش کی ہیں پنی دعا میں ضرور اسا کے یاد رکھن جو اپن جو بھی خیال لگ جو اللہ حافظ اچھا جی ان کے علاوہ جی نیئر ٹائم جو ہے بریک جو پر ان کے علاوہ اسان جی پروگرام کے پیش کرنے سے صداوت گیا ہے فیئر اینڈ لولی وارن ہارمونی بیوٹی کریم وارن سو گڈ اینڈ ہیئر آئل وارن سرحان چاہے وارن سو گڈ اینڈ نور محمد حالیہ کلچر ڈریسز وارن سو گڈ اینڈ مینگو سٹی بلڈر وائنگ ہے ٹائم جو ہے بریک جو ملا تھا بریک کا بوائے سٹی ٹیون آواز ٹی وی ویلکم بیک ناظرین دا ویئر بھلی کار چند تاکہ پنجے پروگرام میں پروگرام کے پیش کرنے سے ستاون گیا ہے فیئر اینڈ لولی وارن ہارمونی بیوٹی کریم اینڈ ہیئر آئل وارن سگر گڈ سرحان چائے وارن اینڈ نور محمد حالیہ کلچر ڈریسز وارن اینڈ مینگو سٹی بلڈر وارن اینڈ تھوڑی دیر پہلے کچن میں ویٹھا سی بالکل ہاں یہ سوچا بھی ان مل اینڈ ماشاء اللہ یہ چیزیں ईअं थी जेके थोरी देरि पहिरियां जेके कॉल्स अचनि पियूं त मां इहो बि सोचां की माशा अलाह अॼु सभु ई वॾनि वॾनि माण्हुनि जेको हाफ़सा स्पेशली ऐं अब्दुल मजीद सुल्तानी साहब जन सां तमामु ई ख़ूबसूरत टाइम स्पेंड कयो आहे मां यकीन व्यूअर्स खे ख़बर आहे की जेका सो उहे मूंसां गॾु रहियूं आहिनि ऐं मुंहिंजी को होस्ट बि रही चुकियूं आहिनि उन सां गॾु तमामु घणो ख़ूबसूरत टाइम स्पेंड थियलु आहे अब्दुल मजीद सुल्तानी साहब जन सां तमामु सुठो टाइम स्पेंड थियलु आहे छो त प्रोग्राम्स में असां जॾहिं हिते रोज़ानो मिलंदा हुआसीं रोज़ानो तमामु सुठी گفتگو تھی ہوئی پروگرام میں بھلے پروگرام کے بعد میں تمام گھڑی سٹی گفتگو تھی ہوئی اصا بھی اج بھی ان کے اصا یاد کرنا آئیں وہ سب جی یادوں ایک بھیرو بیئر اج اسپیشلی ریوائز تھی ویو کہ جی عبد المجید سلطانی صاحب جن ان سیٹ سے ویٹھا ہوں ہمیشہ میں ان سے مخاطب تھی ہوں ہمیشہ کئی نہ کئی گال ہوں جی اج میں آدھا سے گال کرے رہی ہس یہ ان سے گال کرے رہی ہوں وہ وی ان جواب دینا ہوا ان کے علاوہ اصل گھر مہمان بھی ویٹل آئے ان طرف چکا سو احسان علی اصل سے گھر ویٹھا احسان علی سلطان احسان علی حسینی سادن ویٹھل ان کے بھلی کار چنداسی پروگرام میں ان طرف اسا سگ ویٹھل احجاز احمد سلطانی ان کے بھی بھلی کار چنداسی پروگرام میں ان کے علاوہ جی ویورس کے ایک دفعہ بیئر بدائیں ہوں کہ جنن ہیئر اصا کے ٹیون کیا ہے جی ہیئر ننڈ میں اتیا ان کے بھی بھلی کار چونداسی چو تو کھوڑ سارا مہو ان وقت ہی ننڈ میں اتنا سو بالکل ننڈ نہ کر جلدی سے اتو छो त जुमे जो ॾियारो आहे जुमे जे ॾियारे जे हवाले सां तव्हांखे तयारी करणी आहे स्पेशली नमाज़ जी तयारी करणी आहे ईअं न थिए जो नमाज़ जे लाइ लेट थी वञो जल्दी सां उथो जल्दी सां फ्रेश थियो बल्कि ॿारनि खे बि ज़रूरु उथारियो जेके घर में नंढड़ा ॿार आहिनि उन्हनि खे बि उथारियो उन्हनि जी बि तयारी करायो एतिरा सुठा ऐं माशाला ख़ूबसूरत लॻंदा आहिनि जा नंढा नंढड़ा ॿार मस्जिद जी तरफ़ वेंदा आहिनि وائٹ کپڑا پہریل ہوں ہاں خوبصورت ٹوپی پہریل ہوں نو ڈاؤٹ تمام گھڑو ہی زبردست لگن ہے پر جی تو احسان اصا سا گھر ویٹل چاہیے احسان کی طرف ہلو احسان کی خوبصورت آواز میں نعت رسول بتاؤں مائک آپ کا مائک پاس کرنی اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم صلی اللہ علیہ یا
Ya Rasool Allah Wa Sallam Alayka Ya Habib Allah Duaiya Kalam Hai Madina Sharif Hai Hazri ओ मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला उम्मीद ही दिल जी अला उम्मीद ही दिल जी पुजाई दो मौला पुजाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला ओ सालों साल सबरा मदीने वन्यण ले सालों साल सबरा मदीने वन्यण ले जियारे मुगबोसा अल्लाह जियारे मुगबोसा मिलाई दो मौला मिलाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला ओ सिक्के साग मुझो मदीने वनड़ा ले सिक्के साग मुझो मदीने वनड़ा ले मुहम्मद जिता उठे अला मुहम्मद जिता उठे चुमाई दो मौला चुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला हबीब जे दरजो गदागर माया हबीब जे दरजो गदागर माया न मोहताज कहजो न मोहताज कहजो बनाई दो मौला बनाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला न कर गम खुदा बख्श खुदा तू जो मुदा दो न कर गम खुदा बख्श खुदा तू जो मुदा दो खोसा तू जुदाऊ अल्लाह खोसा तू जुदाऊ अगाई दो मौला अगाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला उम्मीद ही दिल जी अल्लाह उम्मीद ही दिल जी
पुजाई दो मौला पुजाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला मदीने जुगटियों घुमाई दो मौला सुभान अल्लाह तमाम ही खूबसूरत नादिर रसूल पेश कई ए तमाम ही खूबसूरत नादिर रसूल सा गट टाइम थे है ब्रेक चमनो था ब्रेक कैंप दिसंदा रहो आवाज टीवी वेलकम बैक नाज़रीन द वेयर बलिकाट नाज़रीन मेंजे प्रोग्राम में प्रोग्राम के पेश करना ससा दावन भी आए फेयर एंड लवली वारन हार्मनी ब्यूटी क्रीम आई हेयर ऑयल वारन सगरुगर सरहान चाय नूर मोहम्मद हालिया कल्चर ड्रेसेस वारन सगरुगर मैंगो सिटी बिल्डर वारन आई तमाम खूबसूरत आवाज़ भी ससा गड वेठल आए एहसान ससा गड वेठल आए आई उनन थोड़ी देर पे नाते रसूल पेश के मां चाहिए सुनना हवाले से थोड़ी गुफ्तगू जरूर थे छो त मदीने पाक यकीनन जेके भी वयन जेके जिनन मान जूते हाजिर थी यकीन उनके वे घिटियों वापस याद अची हुई होंगी वरी जिन्हें न ऋची हों तो उनकी आस जरूर होंगी कि काश अस भी वे घिटियों दिसूँ तो दुआ अल्लाह पाक के उन्हें जी भी हाजिरी उतर जरूर थे जी तो एक खूबसूरत गाल है आपदा माँ कदें भी न सोचो छो तो अक्सर अस स्क्रीन्स से दिसंदा आयो काबे के दिसंदा आयो काबे जो तवाफ थींदो आ या काबे जा हरम पाक में जेकी भी शयूं हुंदे उन्हनि के दिसंदा आयो पर जदे तहां उन जगह ते मौजूद हुंदा आयो जदे तहां उते सहन में वेठा हुंदा तो उन वक्त सोचींदा आयो के या अल्लाह या हकीकत भी आहे या मां ख्वाब ॾिसी रहियो आहियां बिल्कुल ख़ुशनसीब माण्हू जेके उते ताईं पहुचंदा पहुचंदा ऐं जॾहिं मां उन हरम में वेठल हुयसि ऐं उन सहन में वेठल हुयसि त उन वक़्तु मां इहो सोचां पई की अलाह साईं मां हमेशा शो में वेही इहा दुआ घुरंदी हुयसि की अल्लाह पाक करे मां बि होॾे वञा ऐं जॾहिं बि कोई अच्छा इहा हिकिड़ी नेचुरल फैक्ट आहे की जॾहिं बि कोई इन तरीक़े जी ॻाल्हि कंदो की जी मां उमिरि अच्छा अंदरि त जेलसी बि फील थींदी हुई की मतिलबु मां बि इहा ॻाल्हि कयां की मां बि वियो आहियां ऐं मां बि उतां जी घिटियूं ॾिठियूं आहिनि मां बि उते सहन में वेठो आहियां मतिलबु इहो हिकिड़ो नेचुरल फैक्ट आहे माण्हूअ जे अंदरि त उहो बि चाहींदो आहे की मां बि वञा ऐं उन वक़्तु मूंखे बि इहो फील थींदो पर जॾहिं हाणे मां इहा ॻाल्हि कंदी आहियां न पोइ हाणे डिॼी डिॼी इहा ॻाल्हि कंदी आहियां ख़बर अथव छोट जी ॻाल्हि कंदी आहियां इन जे करे ॻाल्हि कंदी आहियां त थी सघे उन वक़्तु जेका मुंहिंजे अंदरि जेलसी थिए पई या उन वक़्तु जेको मां सोचां पई थी सघे थो त हाणे उहा ई सोच कोई ॿियो रखंदो हुजे की काश मां बि वञा हीअ वई आहे काश मां बि वञा पर मां त अलाह पाक खां उन वक़्तु इहा ई दुआ घुरी जॾहिं मुंहिंजी हाज़िरी थी त अलाह पाक जिन्हनि जी उबा आहे जेके चाहिनि था की उन्हनि जी हाज़िरी थिए उहे इहे ज़रूरु हाज़िरी ते अचनि ऐं उनसां गॾो गॾु मां इहो चाहींदसि की मां बि ईअं ई ईंदी रहां जीअं हाणे आई आहियां मूंखे न आहे ख़बर की मुंहिंजी कहिड़ी शइ तव्हांखे पसंदि आई आहे या कहिड़ी कहिड़ो कहिड़ी नेकी तव्हां मुंहिंजी क़बूल फरमाई आहे बसि अलाह पाक हमेशह तव्हां खां इहा दुआ आहे की उते ज़रूरु हाज़िरी थींदी रहे ऐं उन्हनि माण्हुनि जी बि ज़रूरु हाज़िरी थिए जेके हिन वक़्तु ताईं मुंतज़िर आहिनि की असांखे बुलाओ अचे बसि हमेशह कोशिशि करे की नंढियूं नंढियूं नेकियूं करे माण्हू थी सघे थो अलाह पाक खे का नेकी जेका सो पसंदि अची वञे ऐं तव्हांजी दुआ क़बूल थी वञे या वरी ॿिया महिमान मिसाल तौरु जीअं मां आपदा खे चवां त आपदा मुंहिंजे लाइ दुआ करे सघे थी सघे अलाह पाक आपदा जी दुआ क़बूल करे वठे बि खपे बिल्कुलु मतिलबु जेलसी त न हुजणु खपे पर हिकिड़ी हुब हिकिड़ी ख़्वाहिश तमामु घणी हुजण बि खपे ऐं जॾहिं हूंदी त पोइ यकीन असांजे लाइ रस्ता आसान थी वेंदा बेशक इहा त हक़ीक़त ऐं नियत साफ़ जंहिंजी बि हूंदी आहे न उहो सिंधी में कहावत आहे की जी इंसान वधंदो आहे ज़मीन वधंदी आहे पाणीअ ते इंसान वधंदो आहे नियत बिल्कुलु जेकॾहिं नियत साफ़ आहे त यकीनन मंज़िल आसान आहे ऐं जेकॾहिं तव्हां सां कुझु बि बुरो थी रहियो आहे त इहो तव्हां इहो न सोचो की जी असां सां त हीअं बुरो थी रहियो आहे ऐं अलाए छा आहे ईअं बिल्कुलु बि न छो त अलाह साईं उन्हनि ई माण्हुनि जो इम्तिहान वठंदो आहे जेके उन इम्तिहान में कामयाब थींदा आहिनि ऐं जॾहिं अलाह साईं कंहिंखां इम्तिहान वठंदो आहे न यकीन उन में बि रब पाक जी का मसलियत हूंदी आहे मां सोचंदी आहियां मिसाल जे तौर ते कॾहिं कॾहिं इंसान खे गाॾी जेका आहे उहा गाॾी अचानक ख़राबु थी वेंदी आहे मां सोचंदो आहियां गाॾी ख़राबु थी वई अलाए छा मसलो आहे अलाए मूंखे कंहिंजी नज़र लॻी वई आहे
पर इन में भी रब पाक जी मसलियत हुंदी आहे थी सके कुछ अड़ो थियण वारो हुजे जंहिंजी वजह सां तव्हांखे कोई नुक़सान पहुचंदो हुजे इन जे करे अलाह पाक को न को ज़रियो ज़रूरु कढंदो आहे पंहिंजे इंसान जे लाइ स्पेशली उन इंसान जे लाइ जिन्हनि सां उहो मुहबत कंदा आहिनि ऐं जीअं त एजाज़ बि असां सां गॾु वेठा मां चवंदसि एजाज़ जी ख़ूबसूरत आवाज़ में नाते रसूल ॿुधो हाणे आदा मूंखे माइक पास कंदा तव्हांजी तरफ़ माइक आहे थैंक यू اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ وعلی علیک و اصحابک یا رحمت للعالمین صلی اللہ علیک یا رسول وسلم علیک یا حبیب اللہ او رحمت جی پئی برسے برسات مدینے میں اے کاش ونی رہے جے ہک رات مدینے میں اے کاش ونی رہجے ہک رات مدینے میں ماں کی نہ کیا سجدہ سرکار جی چا اٹھتے ماں کی نہ کیا سجدہ سرکار جی چا اٹھتے بڑکی تا پون مہجا بھڑکی تا پون مہجا جذبات مدینے میں اے کاش ونی رہجے ہک رات مدینے میں اے کاش ونی رہجے ہک رات مدینے میں اے سک سوز محبت جو مدہوش ہی عالم ما سک سوز محبت جو مدہوش ہی عالم ما ماہت تو گھما مہجا ماہت تو گھما مہجا خیالات مدینے میں اے کاش ونی رہجے ہک رات مدینے میں
اے کاش ونی رہ جے ہک رات مدینے میں اے سلوات پڑھی سج چنڈ پیا کندھ جھکائن تھا سلوات پڑھی سج چنڈ پیا کندھ جھکائن تھا مرکی تا پڑھ تارا مرکی تا پڑھ تارا پیا نات مدینے میں اے کاش ونی رہ جے ہک رات مدینے میں اے کاش ونی رہ جے ہک رات مدینے میں سبحان اللہ سبحان اللہ تمام خوبصورت یقیناً جو کو ونڑ جو منتظر ہوندا ان جے لئی ہک رات ہی چنن کہ ان لئی ہک رات ہی کافی نو چاہندا کہ میں ہک رات ہی ونا پر ونا ضرور اچھا اب جی اسا نیکن سی گال کر پیا اچھا ننڈی ننڈی نیکیو جو کہ ہوندے وہ انسان کی خبر ہی نہ ہوندی ہن انسان دے سامو ہوندی لیکن وہ انسان جے کو انجانے میں کرے ویندا ایک انسان جو جانی وانی نہ کرندا بالکل مثال دے طور تے جی اکثر مانو کوئی کھا پانی وٹھندا اج اکڑی تمام ہی زبردست گال جے کما سمری سا شیئر کر چاہندا میں تمام گھنو تھیندو ہے کہ جی جنے اساں پانی وٹھندا ایو کوشش کرنا ہو کہ جی اساں پنجے پیرنٹس کے نہ چاؤں کے نڈے بار کے چاؤں کہ بھائی اگر تاں بیٹھا ہو تے جی مگے پانی پیاو پر تمام اکڑی خوبصورت گال دے کما ضرور سبنی سا شیئر کرن چاہندم تے ہک چکر ماں مجی امی جو بھا سے ڈلیو اساں انہن دے گھر ویاسی تے اچھا وہ ایک کولر جی بک سان وٹھل ہوا تے وہ پانی پی رہا ہوا تے ماں امی کے چیو مچو امی تاں بیٹھا ہو تاں مگے پانی دیو تے مامو مگے فورن سا چیو کہ تاں مکھا پانی چھو نہ گوریو تے مچو مامو تاں وڈا ہو ماں ننڈی آیا مکھے سٹھو نہ پے لگے کہ ماں تاں کا پانی گورا تے مامو مگے چیو اچھا تاں مکھے یہ ثواب حاصل نہ تھا کرن دیو تے تاں کے ماں پانی پی آیا یعنی کہ انیل کے ماں پانی تو پی آیا تے وہ مگے ثواب ملندو تے کوشش کرے انہن مگے کڑی گال چے کہ تاں پجی امی ابو کا بھی پانی وٹھو گھری کرے انہن کے چوکے امی مگے پانی دیو یا بابا مگے پانی دیو انہ سے کرے تے وہ ثواب انہن کے ملندو تے یقینا یہ تمام ہی خوبصورت گال ہے تے تاں کوشش کندا کرو کہ اگر کوئی پانی پی رہا ہے مثال دے طور بابا جن پانی پی رہا ہے تو انہن کے چو بابا مگے ایک کلو گلاس پانی جو دیو انہ میں ایو تھیندو کہ ایک تے شفقت سا انہن جو پانی تاں کے پیان دے لائے ملندو اے سیکنڈ انہن جے جو کار سو ثواب میں اضافہ ہو جائے تمام اکڑی ننڑی گال اسا گھر میں موسٹلی تھیندی بھی آئے تا تمام تہا سٹھی گال کئی تے انہ میں اسا نیکیو بین کے بھی کمان جو موقع نیندا سے پان بھی کرے سکو پان بھی کرے سکنا سے بالکل جی اسا سگن کال بھی موجود ہے اسا سگن کال تے کہہ رہے ہیں ہلو السلام علیکم وعلیکم السلام جی کہہ رہے ہیں کہ تا کال کیا ہے وابدا کالونی گدو کا محمد علی شاہ جی تا کے بھلی کا چوندا پروگرام میں پروگرام دسو پیا جی جی بالکل پروگرام دا دسو تا چھا چھا ور جائیندو غرور جی حوالے سے کوئی اڑو واقعو جو شیئر کرو ان واقعي ته سان کي غرور ڪيو نه آهي لكن هر شيء لا پاڪ ڏين لاءِ انسان ڪنهن به شيء ۾ غرور نه ڪري انسان جو غرور ته ٻه پاجن کان به اڏي ويندو آهي پر ان کان به اڏي ويندو آهي ٺيڪ آهي جي ان کان علاوه ٻيو ڪجهه چوڻ چاهيندو ۽ ٻي به بات ٻڌائي جو اسان کي ڪو جي ضرور ضرور بسم الله ٿينڪ يو
कॉल डिस्कनेक्ट थी वही असा वेट पे क्योंकि जुगासो नात बुधाइना पर फाइनली जुगासो कॉल डिस्कनेक्ट थी खैर इट्स ओके लेकिन गाल सुठी गई कि एड़ो कोई वाक्य ना पर हाल अल्लाह ना करे एड़ो कोई वाक्य थे पर हाल कुछ शय वेड़ी हुंदे हैं जेके जरूर मानु उन शयन के शेयर करना मिसाल दे तौर ते एकड़ो ड्रेस जेको मके इलाही सुठो लगंदो आई मां यो सोचंदी हूं कि वो ड्रेस पाए मां इलाही वधी को सुठी लगंदी आया सो खबर ते मले पई जने वो ड्रेस सड़ी हुयो तने मके खबर पई के तकबर के विषय ते ना है कबो सो यो मुजो वाक्य जेको मां तां जरूर शेयर कयो आई एसएस सेकंड बीबी कॉल मौजूद है सो कॉल ते कह रहे हैं हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम जी कह रहे हैं कि तां कॉल कई है अरे वाह वाह तमाम ही खूबसूरत शहर मां कॉल आई है उन शहर से गाली वाली रही हूं बड़ी मेहरबानी तहां कॉल के कुछ चवण चाहिंदो अल्लाह पे तहां के सलामत रखंदो मालिक पे सजी टीम के नवी बा के टीम पे आवाज साफ पे वाली मेहरबानी एक सवाल है जी जी असा के नाथ करी बुधराय सरकार निशान जी जी जरूर तहां के बुधराय ता वाली मेहरबानी इन करे बरसात भी हले थी नाथ करी जी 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 जरूर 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 वही मेहरबानी कॉल करण जला अच्छा नाते रसूल त जरूर बुधनासी पर गडोगड जी त मिलाद शरीफ जी आमद आमद आए कुछ दिन का बाद वरी रोड रास्ता सजाया विंदा मस्जिदू सजाया मेरे इंशाल्लाह घर सजाया विंदा त माखे त तमाम घणी खुशी थी रहे के जी मिलाद जो महीनो अचण वारो आहे छ त मिलाद जो महीनो इंदो आहे त पो जगह जगह ता के मिलाद बुधण जो मौको मिलंदो आहे या घर सजाण जो मौको मिलंदो आहे दावत करण जो मौको मिलंदो आहे पर जी त ये टाइम थी आहे खूबसत ब्रेक जो पर ब्रेक का बाद में असन तांगी किचन में नजर इंदासी छो तो किचन में आज कुछ इंटरेस्टिंग ठण वारो है बिनी ठण वारे पर कुछ इंटरेस्टिंग ठण वारी है सो मिलौगा ना ब्रेक का पय दिसाना रहो आवाज सीरी एक दफ़ो बीहर भली का अचुन था नासी तुम प्रोग्राम में असा किचन में भी मौजूद आयो है प्रोग्राम के पेश करने सतावन का है फेयर एंड लवली वारन हार्मनी ब्यूटी क्रीम है हार्मनी हेयर ऑयल वारन सुरहान चाय वारन नूर मोहम्मद हालिया कल्चर ड्रेसिस वारन मैंगो सिटी बिल्डर वारन कॉल भी मौजूद है वटाउन था कॉल हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अरे वाह वाह क्यूट क्यूट आवाज केर गद है मुसा अनमोल अनमोल अरे मानमोल ताके याद भी क्या थोड़ी देर पहले आंदा फाइनली ता कॉल के आए भलीका चांदी ताके पने प्रोग्राम में अरे छा बुदाइनो बाबा नात नात बुदाइनो केडी नात बुदाइनो जल्दी सा बुदायो पो मुजा तानी बदरे मल्ली वाड़ा ओई सुले मल्ली वाड़ा सती बारी मने मा सती को मुझा कामिल पूरी बनवारा ये जुड़ो रात जुड़ी कुल तुई जे करे कई नात जुड़ी ये जुड़ो रात जुड़ी कुल तुई जे करे कई नात जुड़ी सब बार बने माँ सत्य को मुझा कामिल पूरी बनवारा माशाल्लाह जी माशाल्लाह तमाम खूबसूरत नाते रसूल पेश किए अनमोल बेओ छापिया कयो ये अनमोल आवाज से इलाही माशाल्लाह क्यूट अच्छा जी कॉल डिस्कनेक्ट गई थैंक यू सो मच आई इन का अलावा असन जो प्रोग्राम दिसी रहे हैं फहीम बिजोरो और फकाशी साहब जी के प्रोग्राम में भी अच्छी चीज है उनकी बड़ी मेहरबानी प्रोग्राम दिसी रहे हैं वेल मायो जरूर फरमाइश करना चाहिए हम क्या हियर जने अचो तो जरूर एक खूबसूरत पेंट ठाए जरूर अचो तो वो तमाम घणो सुठो कम कर रहे हैं उन सा गडो गड जैसा किचन में आप का तमाम सुठो कम कर रही है वैसे एक सरप्राइज आए सरप्राइज यो आए जी मां थोड़ी देर पहिरां तव्हांखे चयो त अॼु भिंडियूं जेके आहिनि थोरियूं इंट्रस्टेड थियण वारियूं आहिनि नॉर्मल भिंडी त सभिनी खाईंदा आहिनि कोई कोई बसर में खाईंदो आहे कोई टमाटर में खाईंदो आहे कोई जी भिंडी फ्राई करे खाईंदो आहे लेकिन अॼु भिंडी में कुझु इंट्रस्टिंग आहे उहो इंट्रस्टिंग शइ कहिड़ी आहे धोरो धोरो यानी के ॾही नॉर्मल लफ़्ज़नि में अगरि मां चवां त ॾही असां सां गॾु आहे ॾही जेका आहे उहा भिंडी में वेंदी बिल्कुलु भिंडी में सडनली ख़बर पई तमामु मज़ेदार थींदियूं आहिनि
ॾही वारियूं भींडियूं ऐं मूंखे त तमामु सुठियूं लॻंदियूं. वरी ॾही जी जेका हुन में खटास ईंदी आहे, जीअं नूर चयो त टमाटनि सां त असां ठाहींदा ई आहियूं, पर ॾही सां बि भींडियूं ठही सघजनि थियूं. पर फस्ट स्टेप इहो ई हूंदो त भींडियुनि खे अवल फ्राई करिणो आहे. उन्हनि में हिकिड़ी पंहिंजी ख़ासि लिव हूंदी आहे, उहा जेसीं ताईं ख़तमु न थी वेंदी उन में असां कुझु बि ख़ासि तौर ते टमाटा या धोरो शामिलु न कंदा आहियूं. बसर मां एड कया आहिनि त जीअं भींडियूं बि फ्राई थियनि ऐं गॾोगॾु बसर बि फ्राई थी वञनि. जीरो उहो असां हिन में शामिलु कयो आहे ऐं सावा मिर्च इहो असां हिन में एड कयो आहे त जीअं सावा मिर्च बसर ऐं भींडियूं गॾो गॾु फ्राई थी वञनि. ऐं जॾहिं इहे बिल्कुलु फ्राई थी वेंदियूं, उन्हनि जी लिव ख़तमु थी वेंदी, रेडी थी वेंदियूं, त उन खां बाद में असां धोरे खे अलॻि सां फ्राई कंदासीं, मसालो ठाहींदासीं. धोरो हुन में हेड ऐं पिसियल ॻाढ़ा मिर्च लूणु इहो विझी करे धोरे खे असांखे भुञणो आहे. ऐं जॾहिं धोरो बिल्कुलु तयारु थी वेंदो, भुञी वेंदो, त इहे जेके फ्राई थियल भींडियूं आहिनि इहे असां हुन में एड कंदासीं. ऐं पोइ इहे खटियूं मज़ेदार भींडियूं जेके इनसे फुल्के चपाती सां गॾु सर्व कयो तमामु मज़ेदार लॻंदियूं आहिनि. स्टीम बॉइल राइस हुजनि उन्हनि सां गॾु तमामु मज़ेदार लॻंदियूं आहिनि. त हीअ कॉल तव्हां वटि. हलो, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम जी, केरु आहे असां सां गॾु? तव्हांजी आवाज़ क्लियर न पई अचे, केरु ऐं किथां कॉल कई आहे? जी जी कॾहिं कॾहिं जेको त कहिड़ी शइ तव्हां खां सुठी न ठहंदी आहे जंहिंजे बारे में ख़ासि तव्हां पुछणु चाहियो था? जीअं फॉर एग्ज़ाम्पल जीअं बिरयानी वग़ैरह. अच्छा, बिरयानी में तव्हां चांवर यकीन नरम थी पवंदा हूंदा. हा, त तव्हां छाकाणि त ज़ाहिर एतिरा एक्सपर्ट नथा थी सघो, त कोशिशि कंदा की त उहो पुलाउ ठाहियो, छो त बिरयानी में थोरो ज़रूरु वक़्तु लॻे थो उहा हुनजी ट्रिकीनेस सम्झण जे लाइ, त चांवर केतिरे कनी हुन में असां एड कयूं. जेकॾहिं तव्हां चेक करे सघो था त हिकिड़ो कनी जॾहिं राइस हुजे त उन वक़्तु तव्हांखे हुनखे स्ट्रेन करिणो आहे, हुन खां बाद में हुन में कोरमो एड करे ऐं तए हणणी आहे. जॾहिं असां घणो चांवरनि खे ॻारे था विझूं त पोइ ज़ाहिर आहे जॾहिं असां हुनखे तए हणूं था त उहो अञा बि सॉफ्ट थी था वञनि. ऐं चांवरनि जी का बि डिश हुजे, जेकॾहिं चांवर नरम थी विया त बसि हाणे कुझु बि नथो थी सघे, उहो ख़राब थी थी वञे. हा, बिल्कुलु हक़ीक़त ॻाल्हि. न त उहो ॾिसण में सुठी थी लॻे, न त उहो खाइण में सुठी थी लॻे, न त हुनजो ज़ाइको सुठो थो लॻे. पर तमामु मेन शइ इहा ई आहे चांवरनि जी रेसिपी जे लाइ, काई बि डिश हुजे त उहो चांवर जेके आहिनि से खिलियल हुजनि, अलॻि हुजनि हुनजा. हुनजी हिकिड़ी ट्रिक मूं ॿुधाई बि हुई की अगरि तव्हां जेका घणा कॉन्शियस आहियो की राइस सुठी था पवनि, त तव्हां हुन में सुरखे जा ॿ ड्रॉप्स जेके आहिनि ज़रूरु एड कयो, हुन सां जेके आहिनि चांवर आहिनि बिल्कुलु बि न भॼंदा. ऐं ॿियो मां इहो ज़रूरु चवंदमि, जेके नवां ठहण वारा आहिनि जंहिंखे शौक़ु आहे, उहो बासमती जी जॻह ते सेला राइस यूज़ कनि. उहे राइस पोइ बि सम्भिजी वेंदा आहिनि, एतिरा नाज़ुक न हूंदा आहिनि जेतिरा बासमती हूंदा आहिनि. तव्हां जेकॾहिं सेला में चांवर ऐं बिरयानी वग़ैरह ठाहींदव त मूंखे उमेदु आहे त उहो तव्हांखे सुठी लॻंदी, उहो एतिरा सॉफ्ट एॾो जल्दी न थींदा आहिनि. सही, बिल्कुलु. ऐं उन सां गॾो गॾु घणो जेको आहे सो असां सिंधी में कफ़गीर हलाइण सां बि चांवर भॼंदो आहे. कफ़गीर जेको आहे उहो माण्हू घटि इस्तेमालु करे, अगरि चांवर वधीक बिगल आहिनि त माण्हू कोशिशि करे त हुन में घटि ई कफ़गीर हलाए, ऐं उनखे नॉर्मली जेको आहे सो सिर्फ़ु जीअं असां चवंदा आहियूं की किनारा जेके आहिनि उहे छॾाए करे ऐं नॉर्मल चांवर रखी, ऐं कोशिशि करे त जेको जेका तव्हां बिरयानी ठाहियो था या मिसाल तौरु को पुलाउ ठाहियो था या राइस ठाहियो था, त देगची वॾी हुजणु ज़रूरी आहे, मतिलबु देगड़ी वॾी हुजणु ज़रूरी आहे. बार दफ़ा माण्हू ईअं कंदा आहिनि की जी कंजेस्टेड थी था, हा, त पोइ जंहिंजे करे जेके आहिनि चांवर पंहिंजो पाण में मिली वेंदा आहिनि ऐं एतिरा ख़ूबसूरत न लॻंदा आहिनि. मतिलबु खाइण में त ठीकु आहे, पोइ बि हली वेंदो आहे. तमामु घणी नूर तव्हां इंपॉर्टेंट ॻाल्हि कई, तव्हां केतिरी बि कोशिशि कयो पर जेकॾहिं तव्हांजो पॉट नंढिड़ो आहे, तव्हांजा चांवर घणा आहिनि, मिसाल जे तौर ते मां ईअं ॻाल्हि कयां, चकर ठही वेंदा आहिनि, बिल्कुलु बिल्कुलु फ्रेश तव्हांखे न लॻंदा आहिनि, ईअं लॻंदो आहे शायदि बासी चांवर पिया आहिनि. त कोशिशि करे माण्हू खे इन्हनि सभिनी, छो त इहे सभु शयूं जेके आहिनि उहे मैटर थी करनि, तव्हां कुकिंग कयो था त कुकिंग जे हवाले सां तव्हांखे सभिनी शयुनि जो ख़्यालु रखणो पवंदो आहे, सिर्फ़ु टेस्ट जो न,
ओवरऑल ताके ख्याल रखनो पेंदो है अक्सर ता लठो مختلف گھرن میں یا ویکرا پارٹنر بھی ہوندا ہے ہاں خاص طور تے چاورن جے لئی استعمال کیا ویندا ہے انہن میں چاورن تمام بہترین تیار ائی آرام سا جے ان کی گھمائے بھی سکو تا مثال دے طور تے اگر تا ان چاورن کے چکر کے سان گھمائیں چاہو ائی مصالحہ مکس کرن چاہو تا آرام سا وہ تھی ویندو ہے سو سوچندا ہوندو می ویئرز بھی سوچندا ہوندا کہ نور کے ایڈی حالانکہ کچن میں لگی کون بھی کہ نور کم کریا پر جان ہے بالکل جان ہے نزی کرے ماں سبنی پنی ویئرز کو بدائی نہیں لگے جنے ماں کلاس 8 میں پڑھن دی ہوں تدہے ماں کوکنگ کرن سکھی ہوئی اچھا اچھا آئی ناو ماں آنے جو کہا سو ایم اے پارٹ 1 میں آیا ہے ایم اے پارٹ 1 کلیر کر ہوا ہے آئی انہاں کا بعد سوچو کہ مجھو کیترو ایکسپیئنس آئے کوکنگ جو آئی سبنی کا مجھے انٹرسٹنگ گالی آئے کہ کوکنگ ماں پنجی مدر کا نا بلکہ ماں پنجی بابا کا سکھی ہے اوکی زبردست ٹھیک ہے مطلب تاہاں بابا موسٹلی کوکنگ کرنا کوکنگ کرنا آئے نہیں ہمیشہ موسا گھٹ کچن میں رہائی ہوئے ہیں آئی ایون بھاجی کھا وٹھی وندے مانی پچائن تائیں بھی مکھے انہوں نے سکھائی آئے اچھا بالکل مطلب موسٹلی جے کے بھی میل حضرات ہیں سب کچھ پچائیں گے نا پر مانی انہوں نے کھا کو نہ پچن بالکل بابا تمام ہی سٹے طریقے سا ان سا گروگت ماں یو چنیا کے ہوئے ایک سچا بابا بھی ہیں گروگت سچا فرینڈ بھی ہیں مطلب ہمیشہ سپورٹیو رہندا ہے مکھے تمام گھنی خوشی تھی ہے ماں یو سوچنیا کہ ورلڈ میں اگر کوئی بیسٹ بابا ہے تو ہیں بیکاز وہ ہر شے میں مکھے لائی سپورٹ کرنا ہے ایون ڈرائیو ہوجائے گھر جو کوئی بھی معاملہ ہوجائے آفیشلی کوئی پرابلم ہوجائے ماں انہوں سے ضرور شیئر کرنی ہے پر جنہیں نور تہاں جی بین سسٹر کے ہو تھوڑو انہوں جی طرف دھیان انہوں جو تھی تو جیلسی وغیرہ ٹائپ کچھ فیل تھی نہیں ہے مکھے اسپیشلی جیلسی نہ تھی نا پر مجھے سسٹرز کے مکھا جیلسی سے ہوتی تھی چھتا ہی ایک کو نیچرل فیکٹ آئے کہ جنہیں بھی گھر میں کے باہر کے ودی مطلب آتا توجہ تھا ہوتے ہی بلکل حقیقت گال ہے یہی کل جکا سو پہچو مما گال کہی سسٹر کے کہ سسٹر جو مما تھا تھا صرف جکا نور سا پیار کرنا ہوئے تو وہ مما چاہیو کہ انہیں ذکر نور سا پیار کرنی ہے چھتا نور جے حوالے سا مکھوڑ ساری تکلیف ہونی چھتا ماں بچھن تمام گھڑوں بیمار رہنی ہے جہنے کرے مما الہائی سا کلوز رہندی ہوئی انہیں جگہ تھی نو آگے جو بار شروع میں انہیں طریقے سا رہندو آتا پونے سا لگاو بھی تمام گھنو تھی ویندو آئے خیر کوکنگ تھی رہی ہے جی سانی بھنڈیوں سو بھنڈی جگہ ہے سانی حلی رہی ہے آئے اور سا گرو گڈ آسا سا گڈ مہمان بھی بیٹھے لائے نہیں کال جگہ کالرز کال پہ کرنے انہوں جی بھی مہربانی انہوں نے کالز کہی ہوں آئے تمام یہ خوبصورت نات رسول بھی پیش کریں گرو گڈ تمام خوبصورت گالیوں بھی تھیوں آئے انہ کھا علاوہ جنہیں جی کال نہ لگیا ہے ماں آبدا واقعی میں انہوں کی بھی معذرت چھو تھا یقیناً ہوئے بھی سوچنا ہونا کہ جی ایسا کال نہ لگی اور کال بی بی کال ایسا گھر موجود ہے سو سسا گھر کال تے کہہ رہے ہیں ہلو السلام علیکم السلام ابھی کیا ہے جی سر ٹھیک ٹھاک الحمدللہ دی تاں کی آئے ہو کہ نے کتنا کال کیا ہے اللہ شکر ہے مسکان کا کہ فرام حیدرآباد ارے واہ ویلکم کہوں تھا تاں کے پنجے شو میں کچھ چاہن چاہی دو پروگرام دسو پیا شکایت بھی کئی مجھے ماں ہیاں نہیں معذرت کئی کہ بھائی کال نہ لگی انہوں نے گلائے معذرت پر تاں وری شکایت کری سلی جو تو بعض اترا ماشاءاللہ کالرز ہوندا ہیں تا کدی کال نہ بھی مل دیا جی جی چھاپیا جو اج سات کا کیا ٹھیک ہے ادی آپ دا بھی بالکل ٹھیک ہے بالکل ٹھیک ٹھاک ہے ادی تو ہاں ٹھیک ہو اللہ شکر ادی تو صحیح تھا بالکل ٹھیک ٹھاک تاں جی دعاؤں ہیں بالکل ٹھیک ٹھاک ہے طبیعت چھا چاہندا پریشان نہیں ہے کنفیوز تھی ویوں سو کنفیوز تھن جو بالکل بھی مائیں چنس کے نہ ہی تھنو ان جے کرے جو اسا بھئی آپدا ہے ماں اسپیشلی لائی فرینڈلی گالائیں نہ ایو ائی اسا نے آواز ما یا اسا نے فیس ما تاں کے بالکل بھی ڈنے نہ گجے ان جے کرے تھی دو نا تو وہ شاید ایک تری ایکسائٹمنٹ بھی ہوندی ہے جڑے کال ملی ویندی ہے تو وہ ہر گال ذہن مو نکری ویندی ہے تو ماں کے چھا کرنی چھا کرنو چھا گالنو آپدا سا کیڑی فرمائش کرنی ہے نور کے چھا چمنو ہو تو خیر یہ بھی تھیندو ہے کوئی پرابلم نہ انشاءاللہ وری نیکسٹ تاں جی کال جنے لگندی تاں کہ وری اسا بنین جی آواز ودھن جلائے ملا دی انشاءاللہ ائی جی کالر سی گال ہلی رہی وی سو اسا نے تمام ہی سٹھا کالر سائن ریگولر کالر سائن جی کے سنگے کال کرنا ہے اسپیشلی جی کو مدینے ما کال ایندی ہے تمام گھنی خوشی تھیندی ہے اسپیشلی اج انہن کے اسا ضرور ریکویسٹ کرنا سی کہ اج اسپیشلی چوتھا جمعہ جو ریاڑو ہے یقینا وہ حرم میں نماز پڑھن جلائے ضرور ویندا اسا کے پنی دعا میں ضرور یاد رکھندا انہ دے کرے جو ہر انسان کی دعا دی ضرورت ہوندی ہے
आहे सिर्फ मां न बल्कि हर इंसान की दुआ जी जरूरत हुंदी आहे छो त दुआ ही आहे जेका इंसान मां चवंदी आहे कि एक प्यार ऐं बियो दुआ बिल्कुल इहा बई तहां जी जिंदगी चेंज कंदी आहे छो त प्यार हुआ आहे जेको तहां खे चेंज करे तो छरे बिल्कुल ऐं असां करो गॾु दुआ बि हुजे त पोइ क्या ही बात आहे दुआ बि तहां जी अगरि कोई तव्हांजे लाइ दुआ करे थो त यकीन तव्हां जी दिलि बदिलजी थी वञे बिल्कुल हमेशा पंहिंजे दौर में सभिनीनि खे यादि रखो आपदा खे मूंखे बि ज़रूरु यादि रखो गॾु गॾु असांजी पूरी टीम खे बि यादि रखो स्पेशली उन्हनि खे बि यादि रखो जिन खे दौर में यादि करण वारो कोई कोन्हे को या उन्हनि जे लाइ जेके हिन फानी दुनिया मां रुख़सत थी विया आहिनि हलंदासीं आपदा मां चाहींदसि की आराम सां भिंडी तयारु थियनि असां पाण हलूं था जी उनजी तरफ़ पंहिंजो महिमाननि जी तरफ़ महिमाननि जी तरफ़ हलंदासीं छो त ॿई तमामु ई सुठियूं आवाज़ूं असां सां गॾु वेठल आहिनि सो मां चाहींदसि की छो न अहसान जी ख़ूबसूरत आवाज़ में नाते रसूल सो माइक हाणे मां पास कंदमि जी اعوذ بالله من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ وعلی آلک و صحابک یا رحمت للعالمین صلی اللہ علیک یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ رے رخ انور جا چھا مٹھا دیا مثال منہ ماتا محبوبن جو بے شک بے مثال چنڈ بھی آگو اچی نہ سگو ہارے ویٹھو حال خاکی کہجی مجال سینو ساہے سجن سان وسلم علیک یا حبیب اللہ سبحان اللہ انوار تجلی جا اسرار مدینے میں انوار تجلی جا اسرار مدینے میں پر نور نظارہ ہل نروار مدینے میں یار جے صدقے ہی سنسار سوارو دسے آ بھی نہیں جہانن جو سردار مدینے میں انوارے تجلی جا اسرار مدینے میں ہو اسرف شہر میں بازار بیمار نجی ہو اسرف شہر میں بازار
ਹਰ ਬਿਮਾਰਨ ਜੀ ਅਜ ਮੂਰ ਸ਼ਫਾ ਮਾਣ ਬਿਮਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਅਨਵਾਰੇ ਤਜੱਲੀ ਜਾ ਇਸਰਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਚੋ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਗਮ ਖਵਾਰ ਗਰੀਬ ਬਨ ਜੋ ਆਧਾਰ ਯਤੀਮ ਬਨ ਜੋ ਗਮ ਖਵਾਰ ਗਰੀਬ ਬਨ ਜੋ ਆਧਾਰ ਯਤੀਮ ਬਨ ਜੋ ਮਹਬੂਬ ਸਭਿਲ ਜੋ ਸਰਕਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਮਹਬੂਬ ਸਭਿਲ ਜੋ ਸਰਕਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਅਨਵਾਰੇ ਤਜੱਲੀ ਜਾ ਇਸਰਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਜੇ ਕੋ ਬਿਦਸੀ ਆਇਓ ਤੈ ਇੱਥੇ ਚਯੋ ਖਾਕੀ ਜੇ ਕੋ ਬਿਦਸੀ ਆਇਓ ਇੱਥੇ ਚਯੋ ਖਾਕੀ ਹਿਨ ਪਾਕ ਹਵਾਉਨ ਜੋ ਹੁਬਕਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਹਿਨ ਪਾਕ ਹਵਾਉਨ ਜੋ ਹੁਬਕਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਅਨਵਾਰੇ ਤਜੱਲੀ ਜਾ ਇਸਰਾਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਪੁਰ ਨੂਰ ਨਜ਼ਾਰਾ ਹਿਲ ਨਿਰਵਰ ਮਦੀਨੇ ਮੇ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਤਮਾਮ ਖੂਬਸੂਰਤ ਨਾਤੇ ਰਸੂਲ ਪੇਸ਼ ਕਈ ਐਂ ਜੀਂ ਤਾਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਜੋ ਟਾਈਮ ਵੀ ਪੰਜ ਇਖਤਤਾਮ ਦਾ ਹੀ ਬਣੇ ਪਏ ਯਕੀਨਨ ਸਭ ਹੀ ਤਿਆਰੀ ਮੇ ਮਸਰੂਫ ਹੁੰਦਾ ਕੋਈ ਦੁਕਾਸ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਸਾਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੰਦੋ ਹੁੰਦੋ ਕਿ ਜੀ ਜਲਦੀ ਕਿਆ ਹੀ ਤੇ ਨਮਾਜ਼ ਜੋ ਟਾਈਮ ਜੀ ਅਫਰਾ ਤਫਰੀ ਕੁਝ ਵੀ ਹੁੰਦੀ ਆ ਬਿਲਕੁਲ ਹਕੀਕਤ ਗਾਲ ਹੈ ਐ ਮਾ ਚੈਨਸ ਕੇ ਆਦਾ ਕਿਚਨ ਨਾ ਹਲੂ ਐ ਕਿਚਨ ਮੇ ਦਿਸੂ ਕਿ ਕਿਚਨ ਜੋ ਛਾ ਹਾਲ ਅਹਿਵਾਲ ਹੈ ਸੋ ਟਾਈਮ ਵੀ ਥੋੜੋ ਆਏ ਹੈ ਚਾਚਨੈਨ ਟਾਈਮ ਥੋੜੋ ਹੈ ਮੁਕਾਬਲਾ ਤਮਾਮ ਹੋ ਸਕਤਾ ਹੈ ਅੱਜ ਸੋ ਵੀਅਰਸ अच्छा आदत हावण 5 मिनट आई नहीं 5 मिनट में मां चाहिएस के ता रेसिपी बुदायो छियो रेसिपी बुदायो तो अगर ऐसा रेसिपी ताई न बोझ सगया सी खैर ता उन जे बारे में बुदायो भिंडी के फ्राई करनो आ अन्या भी इन में लेवा आहे त इन के अन्या फ्राई करना से जेतरी हो क्रिस्पी ए फ्राई थेल हुंदी ओतरी मजे जी लगंदी ए हुना खा बाद में असा अलग सा धोरे के फ्राई करना से मसालन सा गट जेके असा जा पिसेल मसाला है जी धोरे जो पांजो पानी ड्राई थी पोंदो त भिंडी ए धोरो मिक्स करे उन के थोड़ी देर जे लाए दम रखंदा से ए दही वाली भिंडी जेके इन से तैयार थी पवन दही के इं भिंडन में कदें भी न विझो छो तो धोरे जो जो पानी हों भिंडन के वरी बीहर सॉफ्ट कर छी वरी बीहर लिव वारो कर छी धोरे के अस अलग से फ्राई कदा सही अच्छा धोरे के मिसाल के तौर पर पा सिर्फ धोरो विझी करें फ्लेम पे धोरो फ्लेम पिसल है मसाला ठीक है हेड लूण गाढ़ा मिर्च ठीक है सिर्फ टे शड कर बॉयल यानी कि बॉयल एतो करो जो उन पानी पानी ड्राई थी वे बिल्कुल है बाद वो जो एड कदी भिंडी में कोशिश कदी कि रेसिपी कंप्लीट थी वे बट अगर
नथी सगी त ता घर में जरूर ट्राई करे बुधाइंदो वरी असन ता के नेक्स्ट वीक में जरूर बुधाइया सके असन भी भिंडी के जो सुठी टई हुई वैसे दिसण में त तमाम ही सुठी लगन में मगर अगर खाण में भी ओतरी टेस्टी हुई बिल्कुल आई जे के ये खटास थोड़ी सुठी लगंदी आ वणंदी आ उनन के लाज़मी पसंद इंदी बिल्कुल बिल्कुल आई स्पेशली दही जे के पसंद आ मा या ता गाल दे रे आदा के दही तमाम गणी पसंद आ बिल्कुल सो मादा के गुजरे काफी नेम का वणी नोट करवाई दे आदा के दही तमाम गणी सुठी लगंदी आ दही खाए आई सब्जी का वधी छो ता हियर कराची में स्पेशली गर्मी आ है मा मतलब सखर साइड लाड़काणा या जकम बाजी गाल न कंदस उते त खैर सर्दी थी रही है पर कराची जी गाल कंदम कराची में थोड़ी घणी गर्मी आए त भी गर्मी आ बिल्कुल बिल्कुल त गर्मी में स्पेशली दही खाए तमाम घणो सुठो रहंदा दही सा जको मादो हुंदा वो थदो रहंदो है ना जाहिर गाल मादो थदो हुंदो त जाहिर गाल ओवरऑल सिस्टम जो का वो परफेक्ट रहंदो बॉडी जो आई मुझे ख्याल सा त जके मानु कॉन्शियस हुंदा इन में दे जो बिल्कुल उन्हन के धोरे जो इस्तेमाल करन बिल्कुल उन्हन के करन गुर्जे सो मां चाइनीस के आपदा जो का सो पंजो उन में भिंडी तैयार करी मां उन्हन दी मेहमानन दी तरफ आई पंजे व्यूअर्स सा مخاطब छण दे लाए छो त टाइम असा वट तमाम घणो शॉर्ट आ है मतलब ये दे जगह शॉर्ट आ है आई टाइम जे कमी जे 22 डिश जका हुआ तैयार नथी सकी खैर पंजे व्यूअर्स सा जरूर मोकलाइंदम आई छो त टाइम पे नेक्स्ट टाइम ताई पहुंची वा आई जी तो प्रोग्राम की पेश कर लसा 57 का फेयर एंड लवली वार एंड हार्मनी ब्यूटी क्रीम आई हेयर ऑयल वार एंड सगरो गरे 57 का है सुरहान चाय परन आई नूर मोहम्मद हालिया कल्चर ड्रेसेस वार एंड सोना गडो गड मैंगो सिटी बिल्डर वार एंड आई पेन व्यूअर्स का मोकलाइना से आधा स्पेशली पेना ता मोकला और बाद में मां मोकलाइना मैं आखिर में वाइंड अप दे खूबसूरत नाते रसूल बस मैं यही चोनम तो हमेशा पांजी दुआन में याद रखो हमेशा खुश हो जो आबाद हो जो पांजन घरन में पांजन बचड़न सागर ओड़े पाड़े जो नंढड़न वडड़न जो सभिनीनि खे पंहिंजी दुआन में यादि कयो ऐं कोशिशि कयो त पंहिंजे दस्तरख़्वान में बि ज़रूरु उन्हनि माण्हुनि खे डेली बेसिस ते या वीक में हिकु दफ़ो जेतिरी तव्हांजी इस्तताअत आहे ज़रूरु पंहिंजे दस्तरख़्वान ते बि उन्हनि माण्हुनि खे ज़रूरु विहारियो जेके उहे ताम नथा खाई सघनि जेके असां या तव्हां खाऊं था हमेशा दुआन में यादि रखिजो ऐं इनशाला ताला छंछर ऐं आचर जी मोकल खां पोइ सूमर ते जिंदगी सेहत रही तो जरूर तहां सा मुलाकात करनासी तेसी ताई पांजो खोड़ सारा ख्याल रखदा बिल्कुल जी आई व्यूअर्स वाकई में हकीकत गाल है पांजो भी ख्याल रखजो ओड़े पाड़े वालों जो भी ख्याल रखजो आई गडो गड पेना त एहसान जी वडी मेहरबानी प्रोग्राम में आया आई एजाजी भी वडी मेहरबानी वे प्रोग्राम में आया व्यूअर्स भी वडी मेहरबानी जिन ने इन वक्त ताई मुजो साथ दिनो आई जी कासो छो त टाइम जी कमी जे 22 असन पेने व्यूअर्स का इजाजत बटनासी यकीनन जुमे जे नमाज जो टाइम छण वारो आई सभी पेनी प्रिपरेशन में मसरूफ हुंदा सो इंशाल्लाह वरी सूमर ते तां सां मुलाकात थींदी नए मेहमानन सां गॾु सूमर ताईं पंहिंजी होस्ट नूर अली खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़